सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज भाई बहिन के परब करमा हे, सभे कोई के करमा के बधाई। मिशन 2024 के लेके बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार दिल्ली पहुंचलन। ऊ राहुल गांधी से कैलन भेंट, दोसरों नेता से वहां पर करतन भेंट। ऊ साफे कह देलन कि उनकरा प्रधानमंत्री बने के कोई आकांक्षा न है। तब ऊ 1977 के जयप्रकाश बनल चाहत। झारखंड में सोरेन सरकार हासिल कैलक विश्वास मत। दिल्ली राजपथ के नाम अब बदल के कर्तव्य पथ हो जाए। सेंट्रल विस्टा आम लोग के आगवानी लेल लगभग तैयार है। प्रधानमंत्री श्री योजना के तहत अपग्रेड होए देश के 14,500 स्कूल। अब जब्त कैल गेल दारू के बोतल से बनावल जाए चूड़ी। बिहार में जाति आधारित जनगणना अब अक्टूबर से करवावल जा सका है। ऊर्जा योजना विकास मंत्री विजेंद्र यादव आखिरकार दिल्ली स्वास्थ्य लाभ लेल भेजल गेलन। औरंगाबाद में नक्सली ठिकाना से भेटायल विदेशी ड्रोन। एकर अलावे 15 गो वॉकी टॉकी भी बरामद कैल गेल। लखनऊ के एगो होटल में आग लगे से 4 आदमी के है मौत के खबर। भारतीय मूल के सुनक के हरा के लिज ट्रस बनलन ब्रिटेन के प्रधानमंत्री। ऊ लेतन आज शपथ। लिज इंग्लैंड के तीसर महिला प्रधानमंत्री बनलन है। स्पेस एक्स 51 गो संचार उपग्रह कैलक लॉन्च। चीन के सिचुआन प्रांत में 6.3 तीव्रता के आयल भूकंप, जेकरा में 50 आदमी के मौत के है खबर। काबुल में रूसी दूतावास के बाहरे विस्फोट हुए, जेकरा में 20 आदमी के मौत के है खबर। गयाजी पितरफख मेला में ई बच्छर वीआईपी के भी न भेटाए वाहन पास। पिंडदानी सभे के सुरक्षा में 6,000 से बेसी पुलिसकर्मी रहतन तैनात। वजमे कलमकार आईकोन के सभागार में जिला के 6 गो नामी शिक्षक के शिक्षक दिवस पर कैलक सम्मानित। अमर शहीद जगदेव प्रसाद के मनावल गेल शहादत दिवस, लोग दिलन श्रद्धांजलि। और अब कुछ खेल के समाचार। एशिया कप में आज भारत के मुकाबला श्रीलंका से होयत। तेज गेंदबाज अर्शदीप के नाम पाकिस्तान खालिस्तानी से जोड़ रहलन है। यूएस ओपन में निक चैंपियन मेदवादेव के 7-6, 3-6, 6-3, 6-2 से हरा दिलन। यूएस ओपन में कोके गा पहिल बेर क्वार्टर फाइनल में जगह बनौलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि पटना समेत बिहार के 33 जिला में आज वज्रपात हो सका है। कैल गेलक है अलर्ट। ऐसे आसमान में बदली है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।